लखन सिया सहज दया के धाम। जननी जनक सब जीव के प्रभु श्री गिरा अरथ जल बीच समय। कहियत भीलन भीम, बंदव सीताराम पद, किन्हि परम प्रिय। बार बार बर मांगहूँ, हरष देहु सिरंग। पद सरोज अनुपायनी, भगति सदा सत। श्री तुलसीदास जी के पद कमल, श्री तुलसीदास जी के पद कमल, बारंबार मना। गुण गाऊं राम के। हनुमत हो। और लखन सिया रामचंद्र की जय हो। पावन ग्राम सिजबोड़ी की जय हो। संत समाज की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। हर हर महादेव। विश्व वंदनी भारत माता के दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा म बसे ये गांव, अउ ये गांव के रहइया बसइया अवइया जवइया, राम कथा के सुनइया, धर्म प्रेमी, अध्यात्म प्रेमी, सत्संग प्रेमी मोर भइया मन ला करुणामयी, वात्सल्यमयी, मंगलमयी, ममतामयी, दयामयी, क्षमामयी मोर महतारी मन ला नीर क्षीर विवेकी, दूध अउ पानी ला अलग करइया हंस के समान आदरणीय गुरुजन, अउ ये गांव के लक्ष्मी के बरोबर बहू बेटी महतारी, नान्हे नान्हे लोग लइका संगवारी, संगे संग ये मंच के संवाहक अउ ये क्षेत्र के आन बान अउ शान, चाहे हम धर्म के मंच में कहन, चाहे राजनीतिक मंच में कहन, चाहे सामाजिक मंच में कहन, आदरणीय देवधर भइया जी के आवाज हमला सुने बर मिलथे, जाने बर मिलथे। अउ बहुत दिन बाद भइया के हमला दर्शन होहे, अहो भाग्य। प्रणाम हे ये गांव के आयोजक समिति, जेन मन भागीरथी बन के, शंकराचार्य बन के राम नाम रूपी गंगा ला ये गांव में बोहावत हे। त जतका प्रयास ये गांव मन करे हे, ओतका प्रयास आप अउ हम सब मिलके करन, राम के कथा ला सुनन गुनन अउ अपन जीवन में उतारन। कतक बड़े भाग हे मोर दाई हो कि ये मनखे के तन ला पाके भगवान के कथा ला कहे अउ सुने के अवसर प्राप्त होवत हे। अरे जेन राम ला पा लूं कहि के अहिल्या माता ना जाने कतना दिन ले पथरा बन के बइठे रहिस होही। अउ जेन प्रभु राम ला पा लूं कहि सबरी मैया ना जाने कतना दिन ले कुटिया में फूल ला बिछाए देखत। उही राम ला लंका तक ले जाए बर रावण ला कतेक अपमान सहे ल पड़िस। पर आज देखो, आप जम्मो भइया मन भागीरथी बन के, शंकराचार्य बन के राम नाम रूपी गंगा ले गांव बोहावत हो। आप सबके प्रयास प्रार्थनीय हे। संगे संग अवइया महाशिवरात्रि कल हे, आप सब ला गाड़ा गाड़ा बधाई हे। भइया हो, दाई हो, दीदी हो, हमला भइया कहे हे, तुंहर मन के समय के पता नइ हे, लेकिन पता हम बता देबो कहे। अउ वास्तव में ये संसार में काकरो समय के पता नइ हे। ये पीला बित्ती दिखत हे तीन ठन, अउ हरियर ह चलत हे ना, तब हमन चलत हन, अउ पीला चलही तहन हमन समझ जबो कि हमर मन के 5 मिनट शेष हे। निवेदन कर दूं प्यारे, आपके हमारे जीवन में पीला बत्ती जलने वाला नहीं है। ना जाने कब लाल बत्ती भगवान का जल जाए और इस संसार से हमें जाना पड़ जाए। पर भगवान ह पीला बत्ती संकेत करथे। हाँ? कान करके चूंदी पाक के जान ले बाबा, पीला बत्ती जल गे। त हमन तो बड़ा होशियार हन, वो चूंदी करिया करवा डारथन। दांत ह झर गे समझ लेते हा, पीला बत्ती जल गे। बड़ा होशियार, नवा दांत लगा डारथन। आंखी चौंधिया गे, चंद्रमा लग गे, ओ लेंस लगा डारथन। त पीला बत्ती जलथे तेला त हमन मानत नइ हन। मानो अउ मानबे तभे जीवन सार्थक हे। आवन प्यारे, आप हम बहुत ही सुंदर प्रसंग, जइसन कि मैं निवेदन करेंव कि कल महाशिवरात्रि पावन बेला हे, तो सुंदर अकन प्रसंग भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के जेन विवाह हे, ओला अपन टूटी फूटी बानी से आप सबके सामने रखे के मैं प्रयास करहूं। अइसे भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के विवाह के संगे संग आज के जो परिवेश में, मैं पहले कहे हंव ना, राम नाम प्रचार एवं युवा जन जागरण। हमर जेन युवा साथी हे, जेन मन शादी में आजकल ना धन के दुरुपयोग करत हन हमन, है ना? तो आज के परिवेश में शादी कइसे होवत हे अउ भगवान भोलेनाथ के शादी कइसे होइस, एला दोनों ला, भगवान भोलेनाथ के विवाह, अलौकिक विवाह, अउ आपके हमर लौकिक विवाह, दोनों ला समकक्ष करते हुए भगवान के पावन गाथा ला आप मन कर रखे प्रयास करबो। एकर पहले आवो पुनः एक सुंदर और प्यारा सा भजन के संग चले के प्रयास करन, फिर कथा में अपन भाव रखे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया राम चंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। आओ के ना पधारो श्री गणेश जी। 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 शिव गौरा के लाडले गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी। आओ के ना पधारो श्री गणेश जी। आओ के ना पधारो श्री गणेश जी। बोल राजा रामचंद्र की जय हो। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। होहि सगुन मंगल सुभद, करहि अप्सरा। बोल सियावर रामचंद्र की जय। पुनः रघुकुल दीपक मानस परिवार, ग्राम मोखा के नीरा अबोध अज्ञानी लइका मन के डहन ले दंडवत प्रणाम आप हृदय ले स्वीकार करो और पुनः आप ला कथा से जोड़े के प्रयास करबो। दाई मन कहत होही, मोखा ले आहे भैया मन हा, त बने ज्ञान के बात ल बताही, वैराग्य के बात ल बताही, भक्ति के बात ल बताही। तब अइसन कुछ बात नइ हे दाई हो, मैं हा पढ़े लिखे नइ हों, पढ़हूं कहिके स्कूल गे रहेंव, तब उही दिन गुरुजी पढ़ात रहय, 6 अउ 2 8, तब मैं उही दिन जानेंव 6 अउ 2 8 होथे कहिके। बिहान दिन गेंव, तब उही गुरुजी कहत रहय, 5 अउ 3 8। अरे, काली 6 अउ 2 8 कहत रहिस, आज मैं 5 अउ 3 8 कहत। अउ तीसरा दिन गेंव त बड़ा तमाशा हो गे गा। वो गुरुजी कहत रहय 4 अउ 4 8। मैं कहेंव, गुरुजी पढ़ाय मढ़ाय नइ आय रे। अइसन टाइप के मोर बुद्धि हे बहिनी हो, न तो मोर में अकल हे, न सकल हे, राग हे, न अनुराग हे, गला हे, न कला हे। सुक्खा तरिया धपोरवा बोकरा एक ठाड़े धान तक कई कदम बोदरा कथे नहीं लाई। वइसने मोर किस्सा हे। तभो ले जेन ल तुंहरे जइसे ज्ञानी मन बताय हे, जेन ल वेद अउ पुराण कथे, शास्त्र कथे, सारद शेष महेश विधि आगम निगम पुराण, अउ नेति नेति कहि जासु गुण करहि निरंतर गान। जेन ल वेद पुराण मन के हे, उही ल अपन बोली भाखा म बताय के प्रयास करबो। प्यारा से प्रसंग, भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के विवाह। निवेदन करों प्यारे, रामचरित मानस में चार ठन विवाह के विशेष चर्चा। अउ चार ठन विवाह में दू ठन ह सफल हे अउ दू ठन ह असफल। त सफल काकर होइस? भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के विवाह सफल होइस। सीताराम के विवाह सफल होइस। तब विवाह असफल काकर होइस होही गा? वो नारद ह पुचपुचात रहय, वो मोरो शादी हो जातिस कहि। ओकर शादी हो जातिस भगवान ह। वो रावण के बहिनी पुचपुचात रहिसे, नाक कान ल कटवा के दुख ही। उहू शादी कर हो रहा था, ओकरो शादी असफल हो गे। सफल शादी होइस काकर? भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती, भगवान सीताराम जी भगवान के विवाह सफल होइस। तब इहाँ सब देवता मन ह शादी के तैयारी करत हे। बाबा जी का कथे, लगे सवारन सकल सुर, इही में ल देखना हे। मने देवता मन ह संवारत हे काला? लगे सवारन सकल सुर, सकल मने अपन चेहरा ल सजात हे कथे वो। मैं पहिली निवेदन करे हंव, शंकर भगवान के शादी अउ तोर हमर शादी में जोड़े के प्रयास करे। हाँ। त देवता मन ह अपन सकल ल सजात रहिस होही का? एक भाव यहू हो सकथे। आजकल ते हम नइ जाथन का बरतिया, त रंग बिरंग के पाउडर निकले हे, ते मन ल लगाथन। तो अइसने देवता मन अपन अपन सकल ल सजाइस। पहली भाव या दूसरा भाव ये कहि सकथन कि सब देवता मन ह अपन अपन जेन वाहन हे, हाथी वाला हाथी ला, घोड़ा वाला घोड़ा ला, रथ वाला रथ ला, जेन जइसन जइसन सवारी करथे, ते मन ला सब सजावत हे। त काबर सजात हे? शादी में जाबो कहिके। संत मन कथे, अरे उही समय में एक झन राक्षस रहिस, हाँ, शंकर अउ पार्वती के विवाह होथे तेकर कारण इही हरे ना, मैं पहिली बतात हँव। तारकासुर नाम के एक झन राक्षस रहिस हे, ते ह ना रथ मन के पहिया ल फेंक दे। हाँ, ओती ल मत देखो, मोती ल देखो, ए दाई, वहाँ देखो, ओती ल देखत हे तो। दाई मन के तीन ठन गोठ ना पक्का हे। आई, तो लुगरा बने गरू लगत फलानी, हैं? तीजा हे का या? ओला काली नहीं पूछलू हो। हाँ। ओकर बाद दूसरा नंबर, का साग खाए या? पारो अइसे कहा। हाँ, सलगा बरे का तो हम मन ल नहीं दे रहते एक आध फर। देख, दाई मन के गोठ। अब आखिरी में सब कुछ गोठ हो जाही त का कही जानथस? तोर के झन लोग लइका हे वो अइसे जानो मानो उही पोसी तइसे। ते दाई मन के गोठ हे। त दाई हो, राम कथा में ध्यान देव अउ राम कथा ध्यान से सुनो। वो काम कथा होत हे मैया, इहाँ नहीं घर में उकल हो ना। तो देखो, ये तारकासुर नाम के राक्षस, ये का वरदान मांगे रहिस गा? बड़ जप करिस। हाँ, बड़ जप करिस, तप करिस, योग करिस, साधना करिस, ब्रह्मा जी प्रसन्न हो गे। अब ब्रह्मा जी कथे, अरे तारकासुर, ते का वरदान मांगबे, मांग ले किस। त राक्षस मन घलोक बड़ा चालू हो। का कहाथे? मोला अमर कर देते भगवान, अइसे कहा। ब्रह्मा कथे, अरे तारकासुर, बेटा जे संसार में जनम लेथे ना, ओला एक न एक दिन मरे लागथे रे। हाँ, कि सुख पाता रहा जो सदा जग में, आखिर में दुख पाना पड़ा। पछताया ना हो जीवन में कभी, अंतकाल पछताना पड़ा। कोई फूल न खिला होगा चमन में, जिसे खिलकर ना मुरझाना पड़ा। और विधि का विधान अटल है प्यारे, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। कबीर साहब दुनिया वाला मन ल संदेश देवत हे कि कबीरा गरब न कीजिए, काल कहूँ कब के, और ना जाने कब मारी है, क्या घर क्या परदेस। एक दिन ए संसार ले सब ल जाए लागथे रे तारकासुर, तोला मरे लागही अइसे कि। तब ये का कथे, मोला मरे लागही कथस, त मोला ते अइसे वरदान दे कि शंकर भगवान के तेज से जेन बेटा पैदा होही, ओकरे हाथ में मोर मौत हो। ये अइसने वरदान मांगत हे। अइसने काबर मांगत हे? जेन दिन से सती खतम होय हे ना, ओ दिन से भगवान भोलेनाथ म अखंड समाधि में लगे हे, अउ वो समाधि में लगे त ओकर समाधि ल कोई भंग नहीं कर सके। एकर मतलब ये हे, शंकर जी समाधि भंग नहीं हो सके, मतलब मैं नहीं मर सकों अउ मैं अमर हो गया हूँ। अइसे कहिके ना, ये अपन आप में सोचत हे। कोन हा? तारकासुर। अउ वरदान ल पाथे गा। राक्षस मन के एक से एक वरदान। एक झन राक्षस रिहिस प्रयाग ज्योति के राजा भौमासुर, वो का वरदान मांगे रहय? इक्वल थोड़ा कम करना। वो अइसे वरदान मांगे रहय, मोला मोर दाई कही तब मैं मरहूं, अइसे कहा दे। त कोन अइसे महतारी मन बइठे होही, दाई मन बइठे होही वो, जे अपन बेटा ल जा रे दुख खाते मर जाबे अइसे कही? हैं? कोई कही का? नहीं कहे भाई। ते भौमासुर वइसने वरदान मांगे रहय, अउ वरदान ल पाइस तहन एहा गौ ब्राह्मण ल सताना, साधु संत ल सताना, अइसे अइसे अनैतिक काम करिस। 16,100 राजा ल हरा के ओकर 16,100 कन्या ल अपन कैद में रख लिस। ये भौमासुर हे ना, भागवत के कथा म सुनथो नहीं वो, कृष्ण प्रसंग में आथे कथा। अउ ये भौमासुर ला मारिस। सत्यभामा पृथ्वी के रूप, पृथ्वी हा सत्यभामा के रूप धारण करके कृष्ण भगवान गिस अउ ओला मारिस। तो देवता मन ला कुदा कुदा के मारत हे। कोन हा? ये तारकासुर हा। ओ सब झन ब्रह्मा जी करा चल दिस, त्राहि माम, त्राहि माम, त्राहि माम, अइसे। ब्रह्मा जी कथे, "कइसे आहो रे देवता हो?" अरे वो तो ते वरदान ल अइसने दे देथस गा, हैं? वो तारकासुर तो हमन ला हरहा गरवा सन कुदा कुदा के, कुदा कुदा के मारत हे भाई। हाँ, ते सोचस न समझस, वरदान दे देथस। ओकर मारे के उपाय का कइसे? ब्रह्मा जी कथे, सुनो, ओ तारकासुर ला मारे के उपाय भगवान जानथे, विष्णु भगवान। चलो तो ओकरे दुआरी में जाबो अइसे कि, अउ सब्बो झन चल दिन गा विष्णु भगवान करा। हाँ, याद करिस, शांताकारं भुजगशयनं, वो कब प्रगट हे? विष्णु भगवान कथे, कइसे आहो जी? कथे, अरे वो तारकासुर नाम के राक्षस हे, सब देवता मन ला कुदा कुदा के मारत हे। अइसे? त काबर कुदा के मारत हे? ये ब्रह्मा जी वरदान दे हे ओला। हाँ, कि शंकर जी के जेन बेटा होही, तेकरे हाथ में ओकर मौत होही कहे कथे। त शंकर जी के बेटा के जुगाड़ करो, अइसे कथे। आय? त ओकर तो बिहाव नइ हो, समाधि में कहाँ ले बेटा आ जाही गा? त ओकर बाई के इंतजाम करो कथे। त ओकर बाई आ जाही, त ओकर शादी के इंतजाम करे लागही, है ना? तो ये प्रकार से सब देवता मन मंत्रणा करिस, अउ सबसे शुरू ये, माने, ये मन मंत्रणा करिस कि सबसे शुरू हमला शंकर भगवान के समाधि भंग करना हे। काबर? वो अखंड समाधि में लगे हे शंकर भगवान, अउ शंकर भगवान के समाधि भंग करना जरूरी हे। जब शंकर भगवान के समाधि भंग होही ना, तब ओकर विवाह होही, अउ ओकर विवाह होही ना, तब बेटा ही ओकरे द्वारा ये तारकासुर के वध हो सकथे। अइसे कहिके सब देवता मन मंत्रणा करिस, अउ कामदेव बलाय, अउ कामदेव बलाइस ना, तब कामदेव कथे, "अरे कामदेव, ते जा अउ शंकर जी के समाधि ल भंग कर।" लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। देखो, देवता मन हा कामदेव ल बला डरिस। भगवान भोलेनाथ के समाधि लगे हे, तेला तोला भंग करे लगिस। कामदेव कथे, "बढ़िया काम देवत हो तुमन तो मोला।" अइसे मने शंकर जी समाधि भंग करना मने मौत ला अपन गले लगाना। हव, एक झन गांव ठेलहा आदमी रहय गा, त कस रे ते कहीं काम नइ करस रे, बुधारू, अइसे कथे। हाँ, हाँ, मोर कोनो काम नइ हे। त हम तोला एक ठा काम देत हन, 10,000 हे वेतन, करबे का? अइसे कथे। हव, करहूँ, ठेलहा तो हँव, अइसे कहिस। त मोर का काम हे, अइसे कहिस। त वो कथे, तोला कंडील ला धर के नहीं, रेलगाड़ी के आघू आघू दौड़े लागही कथे। त वो मरही त बाँचही, वो आघू आघू दौड़ही ते रेलगाड़ी के। हैं? त ये देवता मन कथे, कामदेव, ते ह जा, अउ भोले बाबा के समाधि भंग कर। पर देखो कामदेव जोन हे ना भइया, परहित सरिस धरम नहीं भाई, अउ पर पीरा सम नहीं। परमारथ के लिए अपन प्राण ला आहुत करे बर, देवता मन के काम ला बनाए बर, ये संसार के कल्याण करे बर। अउ केहे घलो के भइया, जो दूसरों के लिए जीता है उसके हर आंसू रामायण और गीता है। अरे अपन लिए दुनिया में सबो जीथे मोर दाई ददा हो, कम से कम परमार्थ के लिए जी के देखो। आज देखो कामदेव जोन हे ना, शंकर जी के समाधि भंग कर दिस, अउ शंकर जी जब अपन तीसरा नेत्र खोलिस नहीं, तो पीपर रूख में न बइठे रहा कामदेव ह नहीं, भरभर ले जाके। हाँ। ओ देखो, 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 देखो। देवता मन हाहाकार होवत हे। ब्रह्मा जी अउ शांत करइस, शांत करइस, सियान के बात ल रखना कहि भोले बाबा कथे, कइसे ब्रह्मा जी, ये सब देवता मन ह आहे एक जगह, का कारण से आहो भाई? कारण का हे, आय तेला बताओ इसे। तब ब्रह्मा जी का कहाथे, भोले बाबा, ए जतना बइठे ते मन तोर बिहाव देखना चाहत हे गा, अइसे का? तोर बिहाव देखना चाहत हे, हाँ, शादी करना चाहत हे तोर से। भोले बाबा कथे, ब्रह्मा जी, मैं ह काम ल जला के नाश कर दे हंव, अउ तुमन मोर बिहाव करबो कथो। अच्छा, जिज्ञासु मन एक प्रश्न करिस गा कि ये कामदेव जोन हे, परमारथ के काम बर आ रही भोले बाबा, तेला ते मार काबर दे? तब भोले बाबा सुंदर किहिस गा, बड़ा सुंदर बात बताइस। कथे कामदेव ह ना मोर हृदय में बाण मारिस, अउ मोर हृदय में ना राम बइठे हे, अउ मोर राम ल मारही, मोर प्रभु ल मारही, मोर आराध्य ल मारही, एला मैं बर्दाश्त नहीं कर सकों। हाँ, अउ अतके प्यारा नाम हे जी राम ह। राम कहो तो आराम मिलेगा, सुबह नहीं तो शाम मिलेगा, है नहीं? राम कहो तो आराम मिलेगा, खाने को बादाम मिलेगा। एक घांव राम कबे त काकरो नाम हो सकथे भैया, दू घांव राम कबे त अभिवादन हो सकथे, तीन घांव राम राम कबे नहीं, संवेदना हो सकथे, अउ चार घांव कोनो राम राम कबे नहीं, त कीर्तन हो सकथे। अतका प्यारा राम हे। हाँ। अब ब्रह्मा जी कथे, "मैं तोर बिहाव करना चाहत हे भोले बाबा," अइसे कथे। भोले बाबा कथे, देवता मन रे, "अरे मूर्खो, नासमझो, नालायको, शादी करना हे त शादी करे बर लड़की लागथे, लड़की। लड़की देखे हो रे? अउ मोर असन बुझल कोन ह लड़की दिही?" भोले बाबा कहा, "मोर असन बुझल कोन अपन बेटी धरही? मैं तो एक घांव बिहाव कर डारे हंव, सती खतम होगे, त मैं दूजहा हो गेंव।" तब देवता मन कथे, "हमन लड़की देख डारे हन," कथे। भोले बाबा कथे, "अच्छा, शादी मोर होना हे अउ लड़की तुमन देख डारे हो, बड़ा कमाल करथो यार तुमन, है नहीं? चलो अच्छा बात हे।" त देखो भाई, मैं एक घांव धोखा खा गे हंव जी। एक घांव सती संग विवाह हो रहिसे, अउ वो सती मोर बात ल नहीं मानिस, मोर कहना ल नहीं मानिस, अउ मोर राम ऊपर शंका करिस, संदेह करिस, अउ ओकर सेती ओकर प्राण के त्याग होहे। ए दारी मैं बिहाव करहूं, त बने असन लड़की संग करहूं, जो विश्वास पात्र रहय, जेन ल मोर राम ऊपर विश्वास हो, जेन ल मोर प्रभु ऊपर विश्वास हो, जेन ल मोर आराध्य ऊपर विश्वास हो, अइसन संग मैं बिहाव करहूं। देवता मन कथे, "तैं चिंता मत कर भोले बाबा, उही सती ह मरत मरत कहे हे, मैं जन्म जन्मांतर जब भी जन्म लेंव, त भोले बाबा ल मैं अपन पति के रूप में पाना चाहत हंव।" तब तो देवता मन ल कहाथे भोले बाबा ह, तब ओकर परीक्षा ले का रे, मोर प्रति ओकर मन में प्रेम हे त नहीं हे, भाव हे त नहीं हे। अउ हमला का सूत्र मिलत हे गा? जब भी हम अपन बेटी अउ बेटा के विवाह करन, दूनों झन के मन ला जान लेव। ये जमाना बड़ा खराब हे वो मौसी। हाँ, रंग बिरंग के कथा सुने ल मिलथे। हाँ, कोनो फलदान हो गे तब चले जात हे, कोनो सब शादी करा के अउ अंते चले जात हे। तो आज भोले बाबा आप ला हमला संदेश देना चाहत हे कि जब तक बेटी अउ बेटा के मन नहीं होय, तब तक विवाह नहीं करना चाहिए। तब तो सात झन ऋषि मन ला नहीं, मुखिया बना के परीक्षा ले बर भेजे हे। सती मैया जोन हे, पार्वती के रूप में राजा हिमांचल के बेटी बने हे, अउ बीच जंगल में जाके नारद के कहना ल मान के नहीं, श्री शिवाय नमस्तुभ्यम के जाप करत हो, ताली बजाओ। अभी ये दे हम नहीं, तुम्हारा गाँव के में होई त। तो कई झन गाँव बिगाड़ सकत हे वो बहिनी। हाँ, वो लोटा लोटा पानी धर के जात हे, बाल्टी बाल्टी पानी धर के जात हे, त का कथे, "वहां रे, देखो भक्तिन मन जावत हे पानी धर के।" अरे भैया, धर्म के काम तोर से नहीं हो सके, तो अधर्म के काम घलोक मत कर। अच्छा काम नहीं कर सकत तो नहीं कर सकत, बुरा काम भी मत कर। सत्य के रास्ता में नहीं चल सकत, कोई बात नहीं, असत्य के रास्ता में भी मत चल। अरे काकरो ते हमदर्द नहीं बन सकत तो नहीं बन सकत, काकरो सरदर्द भी मत बन। है नहीं? हाँ? अइसन कहने वाला है। तो आज सात झन ऋषि मन परीक्षा ले बर जात हे माता पार्वती जंगल में। अउ परीक्षा लेवइया मन के कोई ठिकाना हे गा? वो एक झन मोला कहाथे, "कस जी तोला रामायण में जाथे कथे जगह जगह, त हम तो रामायण के बात ला पूछबो जान डारबे का?" कथे। अब जानत हो मत बताबो जी अइसे। ले मेघनाथ के पिताजी का नाम हे, ले बता, जानबे जानबे। मेघनाथ के पिताजी रावण नाम हे। रावण के पिताजी का नाम हे? मैं कहेंव रावण के पिताजी के नाम विश्वशर्वा हे। अउ विश्वशर्वा के पिताजी का नाम हे? मैं कहेंव विश्वशर्वा के पिताजी के नाम पुलस्त ऋषि हे जी। फेर कहाथे पुलस्त मुनि के पिताजी का नाम हे जी? तब तो मोर दिमाग एकदम खराब हो गे देवदार भैया। मैं कहेंव कस रे, का ते मोला रावण के खानदान के समझथस रे? मिशन निकाले ला। तो परीक्षा वाला कइसे परीक्षा ले रही तेकर ठिकाना नहीं। अउ सात झन ऋषि मन गे हे, अउ माता पार्वती कहाथे, "ए पार्वती, ते बीच जंगल में का करत हस? अउ ये उपाय तोला कोन बताय हे?" माता पार्वती कथे, "मोला नारद जी बताय हे, अइसने जप करबे, तप करबे, योग करबे, साधना करबे, धोवा धोवा चाउर ल चघाबे, फूल ल चघाबे, दूध ल चघाबे, है नहीं, धतुरा चघाबे, भोले बाबा भी पसंद होथे, कथे वो, ये मन सब पइसा मिलथे, दाई हो, बेटी हो, बहिनी हो, अउ फोकट में नहीं, एक लोटा जल ह मिलथे फोकट के, एक लोटा जल लो सारे समस्या का। भगवान भोलेनाथ पर चढ़ाओ, प्रसन्न हो जाए। तोला कोन बताय हे अइसे? नारद ह कथे, अत्र लेने नहीं तो नारद ह आज तक काकरो काम ल बना हे? राजा दक्ष के 10,000 बेटा मन ला साधु बना दिस। कोन हा? ये नारद हा। वो तो हिरण्यकश्यप नहीं मारों कहत रहिस नान नान लइका मन ला, सात झन ला लेग लेग के मरवा दिस। कोन? ई नारद। हाँ, तेकर ते बात माने हे नारद, ये कहूँ काकरो काम ला बना हे, तेकर ते बात ला माने हे। हैं? ये नारद के बात ला मान के आहस, अउ भोले बाबा से शादी करहूं कथस, दूजहा से, हैं? एक झन कहाथे, आज तक एक ठन बइला हे, ते दू ठन बइला नहीं कर सकिस, ते ए जोड़ी नहीं भर सकिस, ते का ते ओकर जोड़ी बन जबे, तोर साथ दे दिही, अइसे कहि कहा। अब वो, ओकर कपड़ा लत्ता के ठिकाना नहीं हे, दिगंबर हे वो हा। ओकर घर कुरिया के ठिकाना नहीं हे। माता पार्वती कथे बढ़िया हे, जिकर घर कुरिया रथे तिकर लीपे पोते के बहारे के झंझट होथे, झगरा होथे। मोर भोले बाबा के कोनो घर कुरिया नहीं हे, कोई टेंशन नहीं हे, अइसे कथे। सात झन ऋषि मन कहाथे, एक झन ऋषि कथे, अउ वो पार्वती, उकर घर में ना लाइट के व्यवस्था नहीं हे, लाइट के, अइसे कथे। हैं? लाइट के व्यवस्था नहीं हे, कोई बात नहीं, भगवान भोलेनाथ के शीश में चंद्रमा हे, ओकर शीतलता में अपन जीवन यापन कर लूं, अइसे कहा। अरे उकर घर ना पानी के व्यवस्था नहीं हे, अरे पानी के व्यवस्था नहीं हे तभो चलही देवता हो, मोर भोले बाबा के शीश में गंगा मैया विराजमान हे, मैं उहिचे ले पानी भर लूं, अइसे कहा। मने तरह तरह के ओला ना घुमा घुमा के पूछथे गा। पार्वती कहाथे, तोला शादी च करना हे वो, त ते ए भोले बाबा से काबर शादी करहूं कथस? तोला शादी करना हे, तोर लइक हमन वर देखे हन, देवराज इंद्र स्वर्ग के राजा, ओकर संग तोर बिहाव कर देबो। पर ते ए भूत भड़ंगा संग ते बिहाव मत कर। ते कबे ते तोर बिहाव विष्णु जी संग कर देबो, पर ए भोले बाबा संग ते बिहाव मत कर। अरे ते कबे त अश्विनी कुमार संग हम बिहाव कर देबो, पर ते एकर संग बिहाव मत कर। यहाँ तरह तरह के ओला ना, ओकर मन ला टटोलथे। माता पार्वती एक ठन बात बोलिस गुरुजी, हाँ, जइसे मोर पिता ह हिमाचल पर्वतराज हे, अपन जगह में अडिग हे ना, वइसने महूं अपन कर्तव्य में, अपन वचन में अडिग हों। जब मैं बिहाव करहूं तो भोलेनाथ से करहूं, नहीं तो मैं कुंवारी मर जाहूं, वो मोला ठीक हे, लेकिन मैं दूसरा संग बिहाव नहीं कर सकूं। बोल सियावर रामचंद्र की। लगिन पत्रिका ल धरे हे, अउ लगिन पत्रिका ल धर के नहीं, मन पसंद आ गे अइसे कहि के। अउ वास्तव में देखो, मैं पहिली केहेंव ना, लौकिक अउ अलौकिक विवाह में यहाँ चर्चा करत रहेंव। तोर हमर घर शादी बर जब हमन लड़की देखे जान ना भइया, त अतना जन लौठी धर के जाय गा, बाबा मन जानथे, लौठी धर के लड़की देखे जाय, अउ वो लौठी में लड़की नापे, अउ लड़की नापे त हाँ, हमर बेटा के बराबर हे, अइसे कहि जान जाय। तो आज ये प्रकार से आज माता पार्वती के चयन कर लिस, ब्रह्मा जी लगिन पत्रिका ल दिस, अउ लगिन पत्रिका ल दे के बाद में ना शादी के तैयारी चलत हे। अउ आजकल शादी में घलोक बड़ा विचित्र हे। लड़की देखइया आथे, अभी चलत नहीं वो सीजन दाई हो। तुंहर गांव नहीं होत वो शादी, बक खा जथो कहीं पूछूं तहां। शादी होथे नहीं कथो वो मियां हो, शादी वो बर बिहाव। हाँ, वो दाई बतात हो। उहू मन तरह तरह के प्रश्न करथे हमर बेटी मन ला। हाँ। वो एक झन लड़का देखे आय हे, लड़का, लड़की देखे। गिस, लड़की पानी भर के आत हे, में से। लीजिए के। एक गिलास पानी भरिस तो लड़का का कहा, आपको नाचने आता है? हाँ, नाचे ला आ जाथे, रिकॉर्डिंग डांस समझा आ जाथे भाई। पानी पी ली तहन का कहा था, आपको गाना गाने आता है? हाँ। हेलो, का कहा था? पानी पीस तहन कथे, अब मैं एक ठन प्रश्न करत हों, नोनी, बात अच्छा लगही, ताली जरूर बजाना। अउ लड़की का कथे, अभी मत बजाना नहीं, अभी राज के बात बता नहीं। लड़की कथे, तोला तबला बजाय ला आथे का? अइसे। टूरा बोक बाय होगे। मोला तो नइ आय अइसे कर। तब नोनी का कथे, तब मैं हा नाचहूँ अउ मैं हा गाना गाहूँ, त का तोर ददा ह तबला ल बजाही? त अइसे भी मामला हे समाज में। आज हमर बेटी मन ला तरह तरह के परीक्षा लेथे। हाँ, अउ आज माता पार्वती अपन परीक्षा पास होगे, अउ माता पार्वती के जय जयकार होइस, सब देवता मन फूल के वर्षा करिस, अउ राजा हिमांचल के घर में शादी के तैयारी चलत हे, अउ शादी के तैयारी ए दिन सबो देवता मन करत हे कि लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होहि सगुन मंगल शुभ करहि अप्सरा गान। आवन एक भजन सुना सुनन, ओकर बाद जाने के प्रयास करबो, बड़ सुंदर प्रसंग। अब भाव देखना ए तरफ, विवाह के जोन पद्धति हे, जोन आज के परिवेश में चलत हे, अउ जो भोले बाबा विवाह करे हे, ओला थोड़ा से चित्रण करे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया राम चंद्र की जय। ये हरि के सुरता सखी, राखे रहिबे करही सिंगारा। देखो, शादी के तैयारी चलत हे। अच्छा, हमर मन के बिहाव के घांव होथे वो? दाई हो, हमर मन ले जादा तुमन जानत हो, है नहीं? बिहाव ह मारथे तहू ल बिहावे घलो कथे का वो? अउ अच्छा, दूनों बिहाव समानता देखन हम। इहिचो चार ठन मड़वा गड़े हे। अभी चलत हो दधनिंग दधनिंग वाला तेमे। उहू चार ठन मड़वा गड़े हे। अउ मरबो तहू चार ठन मड़वा गड़े हे। इहाँ केरा पान बंधा हे, है ना? इहाँ डूमर पान बांधे, अब तो सब नंदा गे। हाँ, इहिचो नवा कपड़ा हे, उहिचो नवा कपड़ा हे, इहिचो डोली में पहिनाथे, उहिचो डोली में पहिनाथे, इहिचो हरदी चढ़ाथे, उहिचो हरदी चढ़ाथे। चढ़ाथे नहीं वो, इहू दिन चाउर फेंकाथे, वो दिन धान ल फेंकाथे। बस अंतर हे कि हम तो संसारिक जेन शादी करथन, तेमे दूल्हा पीछू तीर रथे, अउ बरतिया मन आघू म नाचत रथे, अउ जब हमें संसार ले जाथन, त दूल्हा आघू तीर रथे, अउ जब वो चौथिया बरतिया मन पीछू तीर रथे। समझ आत हे? आत हे त हाव कहा, नीत में अउ बताओ। बरतिया जाथन, त दूल्हा पीछू तीर रथे, एम्बेसडर। अउ बरतिया मन आघू नाचत रथे। अउ जब ये संसार ले हमर विदाई होथे, तब दूल्हा आघू रथे, ते राम नाम सत्य है, कहा ददनी। अउ बरतिया मन पीछू तीर रथे। अंतर अतना छे, अउ कोई अंतर नहीं है, है ना? बाकी दूनों हा दूल्हा छे। हाँ। अउ दूनों ला मने जात हे ना, त ओकरे सेती किस लगे सवारन सकल। जब हम ये संसार ले चल देन दाई हो, तब बढ़िया सत्कर्म करके जान ये दुनिया ले, नाम ला कमा के जान। हाँ, देख भैया, बैंक में तोर कतनो अच्छा पहचान हे, जब तक तोर खाता में पैसा, एको पैसा नहीं हे नहीं, तो तोर सग बाप होय तभो एको पैसा नहीं। त वइसने हमला पुण्य कमाना हे, पुण्य कमाना हे, पुण्य अर्जित करे रहिबो तब हमला सुख मिलही भगवान कर, अइसन मिलने वाला नहीं हे। बड़ा दिक्कत हे भैया हो, ये भागम भाग के जिंदगी में आदमी हे नहीं, मंगल ग्रह पहुंच गे, मंगल ग्रह पहुंच के न जीवन खोजत हे। पर दुर्भाग्य हे सज्जनों, जीवन में मंगल कइसे हो, एकर बारे में विचार नहीं हे। अरे शेर के बच्चा शेर बन जथे, बिल्ली के बच्चा बिल्ली बन जथे, सुअर के बच्चा सुअर बन जथे, अउ गदहा के बच्चा घलो गदहा बन जथे। पर दुर्भाग्य हे सज्जनों, हमन इंसान के बेटा होके इंसान नहीं बन सकत हन। अरे पानी में मछली के तरह तैर सकथन, अउ पंछी के तरह आकाश में उड़ा सकथन, पर ये मनखे मन के बीच में मनखे सन हमन जी नहीं पात हन। हाँ, कि आदमी की शक्ल से डर रहा है आदमी, अरे आदमी मारता है, मर रहा है आदमी, आदमी को ही लूट कर भर रहा है आदमी। अरे जो काम नहीं करना चाहिए वही तो काम कर रहा है आदमी। तो आज देखो, भगवान भोलेनाथ ला सजाए के तैयारी शुरू हो गे। अच्छा, एक ठन निवेदन मैं करूं, दूल्हा मन ला कोन सजाथे वो दाई हो? तुंहर गांव में कथों, वो हमर डिटेल में जानत हो, नहीं बताओ तुमन ला। तुंहर गांव दूल्हा बनथे तेला कोन सजाथे कथों? तुमन नहीं जानत, मैं बता देथों। दूल्हा ल सजाथे ओकर ढेड़हा ना। अब वो ढेड़हा मान ले जाए फूफा हो गे या भांटा हो गे, जवान हे तब बने हे, अउ सियान हो गे त बगल हो जाथे, अउ बगल हो गे त कोन सजाथे ओला? ओकर खास आदमी रथे ते मन, दूल्हा रहे दुल्ही रहे, कोन मन सजाथे? दूल्हा के जेन खास आदमी रथे ते मन हा। अउ निवेदन करो, खास ला बदल के देखो, खा में आ के मात्रा खा, अउ सरोता के सा, सरोता के सा ल आघू दिन कर देव, अउ खरगोश के खा ल पीछू दिन कर देव, तब वो का हो गे? नहीं पढ़े हो का? खास ला उल्टा कर देबे त वो हो जाथे सखा। मने भगवान भोलेनाथ ला ओकर सखा मन सजावत, मने साथी मन सजावत, ठीक हे ना? ओकर साथी मन सजावत हे। काबर? ओकर तो ददा नहीं हे, दाई नहीं हे, फूफा नहीं हे, फूफी नहीं हे। त ओकर सखा कोन मन हरे? शिव ही शंभु गन करही सिंगारा, अउ जटा मुकुट अही मोर सवारा। तो भगवान भोलेनाथ ला सजावत हे, जटा मुकुट बनात हे। जटा मुकुट के मतलब का होथे गा? ये जोन बाल हे, एला कथे ब्रह्मांड, जेन ला कथन हमन सिर, अउ सिर में बाल रथे, अउ बड़ अकन बाल ला एक कर देबे त वो जटा बन जथे, अउ उही ल कथे जटा मुकुट, ओकरे मुकुट बने। अच्छा, एला हमन बाद में चिंतन करन प्यारे, तो इसको कहते हैं मस्तिष्क। और मस्तिष्क में विचार होता है, अपने विचारों को एक कर लेना ही जटा मुकुट है। अउ जटा मुकुट अही मोर सवारा। अच्छा, वो आजकल के मन कइसन पहिनथे वो? तुम्हर गांव शादी होही तब ख्याल करना, नहीं करे होही। ये मोखा वाला भैया दे बतात रहिसे, वास्तव में मोखा वाला ह धोखा देथे सही में कही। ओ, हम तो हमर गांव देखे भैया, शादी होत रहे तिहां, वो बहुत बड़े खानदानी हरे, जइसे नहीं, सब झन एक के रंग के टोपी पहिने रहे। देख, हाँ, जब दूल्हा के बारात आइस त, हाँ, लेकिन आज भोले बाबा देखो, कौन से मुकुट पहिने कि जटा मुकुट अही मोर सवारा, है ना? अपन केश ला, अपन बाल ला मुकुट बना लिस, अउ सांप मन के मउर। पहिली आदिवासी समाज के भैया मन ना बढ़िया मुकुट पहिने वो, अइसे घप घप ले पहिने, आहा अकन चौल ल धर ओकर माथ में अइसे चपके, ओकर चेहरा नइ दिखे दूल्हा के। अउ आजकल तो ते दूल्हा के चेहरा देख डारबे, ओकर मेछा हे त नइ हे तहू ल जान डारबे ते, मुछमुंडा हे त मेछा वाला हे तेला। पहिली के मउर ह अइसे बंधा रहे, सब तो न लागे भैया, है ना? त अइसे जमाना, ओकरे सेती ना, वो एक झन कवि घलोक बढ़िया बात बताय हे। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी, अरे तुतारी, आ रा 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 रा। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी, अरे तुतारी, आ रा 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 रा। का का नंदा गे दाई हो? कि होथे बिहनिया पथरा के आगी। यादव समाज के भैया मन कोई बइठे हाथ तो उठा देवे से। मान लिया होही तो यादव कोई नहीं है। चकमक पथरा रहे वो, अभी होली आत हे, ख्याल करना। होली आय त चकमक पथरा म आगी जियाय, अउ उही आगी जियाय नहीं, तेला नहीं आघू के सियान मन पलपला आगी म सेना ल खुसेर के रखे, त ओकर गुंगवा परवा दिन जाय, परवा दिन जाय त घर के सियान मन का कहे, "जाव रे, गौंटिया घर आगी जिया डारिस, आगी मांग के लाहू," अइसे कहे त घर के बहू मन बेटी सेना धर के आगी मांगे जाय। अब कहाँ पाबे? घर घर लाइटर, घर घर माचिस ना। उही ल कहा कि होथे बिहनिया पथरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस घर कस माला, धरे कसेली दौड़ाते वाला, टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया नंदा। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कि रच रच मच मच गेड़ी नचैया, गाँव गली मा पड़की नचैया, मांदर के धुन मा रास रचाए, पंथी के धुन मा गाए बजाए, गाँव के लीला, चाँव के लीला, मेला मड़ई मा झिलवा झुलैया, नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। आखिरी का। दाई मन संभाल के रहो। कि जिमी कांदा के नसैया उसना गे, लेड़गा बारी के बनैया नंदा गे, तार के पीठिया धोरी बारी ला, बीच भारी संग भरे जुगीला, माही बिलोए कठोर मंगाए, टुकड़ी कढ़ी के रंधैया नंदा जाही का। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। हंव ना, पिंवरा गे कहिके, ये दे, आगू में दे। चलिए, कोई बात नहीं, आपने हमें समय दिया और सम्मान से इस ज्ञान में बिठाए, इसके लिए आयोजक समिति को और इस कार्यक्रम में जितने भी हमारे अन्नदान या रुपये के दान किए, उनको सबको साधुवाद करते हुए, अपने वाणी विराम करते हुए अंतिम भजन के साथ चलने का हम प्रयास करेंगे कि आप सबका प्यार और आप सबका आशीर्वाद हमको इस मंच के माध्यम से मिला, इसके लिए आप सबको साधुवाद। इन बातों के साथ हे राम, हे राम, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना, राम कथा सुनने वाले को लंबी जिंदगानी देना, राम कथा सुनने वाले को लंबी जिंदगानी देना। सादर, सादर, बोल के बड़ा। लखन सिया राम चंद्र की जय। सिया रामचंद्र की जय हो।